स्वस्ति भुवनस्त्यस्पतिः सर्वगणं स्वस्तये स्वस्तयादित्यादो भवन्तरः आदित्यवलयनीयः पथ्येवेर स्वस्त्या प्रियन्ति वत्सा यज्ञन्ते स्वस्ते वेद प्रियन्ते स्वस्तुत्यन्ते स्वस्तुत्यन्ते इन्द्रो वृद्धश्रवा पूजा विश्ववेदार्क्ष्यो दृष्टनेमिः नो बृहस्पतिर्दधादो देवावसवः सोम्यासः देवीर्दराष्टनिष्ठाय यज्ञं वां दरयतः परस्तादो शरीर भवदग्ध स्वस्ति मह्यं सह कुटुम्बाय अस्मिन् संवत्ति ग्रामे संगमित श्री महांगारम देवालय जीर्णोद्धरण कलापकर्षण पूर्वक नूतन देवालय शंकुस्थापनाख्ये करमणि शुद्धि करमणि वृद्धि करमणि अभ्युदय करमणि महाजनान् नमस्कुर्वाणाय आशीर्वचनमपेक्षमाणाय आयुष्मरे स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो आयुष्मरे स्वस्ति आयुष्मरे स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो आयुष्मरे स्वस्ति आयुष्मरे स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो आयुष्मरे स्वस्ति ओम स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो ओम स्वस्ति ओम स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो ओम स्वस्ति ओम स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो ओम स्वस्ति ओम ध्यामस्तोमं सर्वयामवायमानो सरदेहोपयादं योनवक्वं वदगो सन्दरा भूताम्रो अस्मिनो कामवप्रा सर्वामृद्धिमृद्धियामि वैदेयसैव पुरस्तात्पर्य भवच्छन्दोभिरमध्यदाक्षरैरुपरिष्टा गायत्र्या सर्वदोरां परिभोगतर्पावृत्तिमार्णोत्सर्वावृत्तिवृत्रोदय एवं वेदाध्यास्तहव्येन नमसो वसव्या देवं नित्यधेजन्नो अस्तु राधामहविषा वर्धयन्तः देव जनदस्तवीराय वै देवानां वृद्धानि धन्दागुंसि सवनानि इमे लोकाभ्यामेव तद्वीर्य एषु लोकेषु प्रतिष्ठते भवन्तो ब्रुवन्तो यदामध्यः समृद्धिः सद्भक्तिग्रामस्थिता नानागोत्राभिवृद्धिरस्तु नानावंशाभिवृद्धिरस्तु शुभगो शुभमस्तु वदविगो ब्राह्मणेभ्यः शुभं भवतु सर्वसम्पदस्तु इष्टदम्पदस्तु भगवान् वास्तोस्मि प्रियदादिभवन्तो भगवान् वास्तोस्मि प्रियदा सुजीवो हवियामरदस्ति नागं भुजगं यनां यद्भारगं भुजभ्यः दत्तमुददावायञ्चितिजन्मानष्टिकयः पावकाः प्रदलभश्चरविप्रश्रुतिः कविः केरोतदाहुदः ौर्मिन्द्रं स्तवा आमशब्दं शुद्धेन धाम्ना वृद्धां शुद्ध आशीर्वादो शुद्धो न आगहे शुद्धाभिरोधिभिः निधारय